नांगरताई चौरे यांचं भावनिक मनोगत। आई संघटनेमुळे महिलांचा आवाज आज सरकारपर्यंत पोहोचला। मुंबई आझाद मैदानावर सुरू असलेल्या अर्धवेळेसरी परिचारिका आंदोलनाच्या ठिकाणी आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्य पदाधिकारी आणि महत्त्वाच्या नेत्या नांगरताई चौरे यांनी आपलं मनोगत मांडलं। यावेळी त्या म्हणाल्या, आम्ही अनेक वर्ष दुर्लक्षित राहिलो, आमचा पगार वाढत नव्हता, आमच्या वेदना कोणी ऐकत नव्हतं, पण आज आई संघटनेच्या संघर्षामुळे आमचा आवाज मंत्रालयापर्यंत पोहोचतोय। नांगरताईंनी यावेळी आई संघटनेच्या सर्व राज्यस्तरीय नेत्यांचे व विशेषतः वंदनाताई संसारे, संगीताताई कडाळे आणि विनोद भाऊ भोसले यांचे आभार मानले, ज्यांनी हजारो महिलांचे दुःख समजून घेऊन सरकारसमोर ठाम उभं राहण्याचं धैर्य दाखवलं। हा लढा माझा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे आणि हाच लढा आपल्या मुलांचं भवितव्य उजळवेल, असं सांगताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू उघळले। आंदोलनस्थळी उपस्थित असलेल्या अनेक महिला भावुक झाल्या आणि जय आई संघटनाच्या गर्जनेनं परिसर दणाणून गेला। ನನ್ನ ಹೆಸರು ನಾಗರವೈ ಚೌರೆ। ನಾವು आई ಸಂಘಟನಾ ನಾವು ಆಭಾರ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡಬೇಕು ನಮಗೆ ತಿಳಿಯಂಗಿಲ್ಲ। ಇಟ್ಟು ನಮಗೆ ಕಷ್ಟ ಹಚ್ಚಾರ ಅವರು ಮತ್ತ ಈ ಸರ್ಕಾರ ನಮ್ಮ ಸಾಲ್ಯಾಗ ಇಲ್ಲ, ಅವ್ರ ಸಾಲ್ಯಾಗ ಜರಿ ಜಲ್ದಿ ಜಲ್ದಿ ನಮ್ದು ದಖಲ್ ತಗೋಬೇಕು। ಇದರ ಸಾಲ್ಯಾಗ ನಾವು ಎಲ್ಲ ಮಂತ್ರಿ ಮಂಡಳದಾಗ ಎಲ್ಲ ಮಂತ್ರಿ ಲೋಕ ನೋಡ್ಕಿಸಿಂದು ಹೋತಾರ। ಅದರ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ, आई संघटना आगे बढ़ो, विनोद भाऊ आगे बढ़ो, संगीताताई आगे बढ़ो, ಮತ್ತೆ ನಮ್ದು ಎಲ್ಲಾರದು ಸಂಘಟ ನಮ್ಮ ವಿನೋದ್ ಭಾವು ಎಲ್ಲ ಮುಂದೆ ಮಾಡಿ ಇದು ಮೋರ್ಚಾ ಎಲ್ಲ ತಗೋತಾರ। ಮತ್ ಅದರ ಸಲುವಾಗಿ ಎಲ್ಲ ಪೇಮೆಂಟ್ ಮಾಡಬೇಕಂತ ಕಿಶಿಂದು ಎಲ್ಲ ಗರೀಬ್ ಮಂದಿ ಇದ್ದರು, ಅವರು ಎಲ್ಲ ಆಭಾರ ಅವ್ರದ್ದು। ಸಂಗೀತಾತಾಯಿ आई ಸಂಘಟನಾ ಅವರು ಬಿ ಕಷ್ಟ ಎಲ್ಲ ಮನಿ ಬಿಣಿ ಎಲ್ಲ ಬಿಟ್ಟಿ ಕುಸ್ಗಳು ಬಿಟ್ಟಿ ನಮ್ಮ ಸಲುವಾಗಿ ಅದರ ಸಲುವಾಗಿ ಅವ್ರದ್ದು ಧನ್ಯವಾದ।